वेरुन जी वस्ती, वेरुन जी वस्ती। बाबा चाय पी वेठो, थदी थी वेंदी। धीअ, रात तूं बानू जे घरों थी आई आ? जेकॾहिं न थी आई आ न त फेरो करे अचेसि, उहा वीचारी दिलि में कंदी। बाबा गामू दुकान ते सामान वठण वियो आहे, वापसी अचे त पोइ गॾिजी वञांसि थी। गामूअ सां गॾु ज़ाइफ़ां ज़ात जो निकिरणु ईअं आहे जीअं बुरको पाए मौत जे खूह जे मथां न चढ़णु। ही इज़तदार माण्हू आहे जंहिंखे तूं इज़त लाइ वठी थी वञे। बाबा सही तूं चईं, गामू वाकई बदिलछणो आहे। हुन सां गॾु वञणु पंहिंजी बेइज़ती कराइणा, हिन करे मां पाणे ई हली थी वञां। धीअ, खरियल वण जो मेवो मिठो कोन थींदो आहे। सफ़ा मां ते वियो आहे, जीअं माणस अथसि तीअं पाण आहे निभागो। आहिस्ते ॻाल्हि बाबा, जेकॾहिं फापू जे कननि ते इहा ॻाल्हि पहुती न त वॾो ममण मचाईंदी। इहो सच थी चए धीअ, पंहिंजे ई घर में हाणे डिॼी डिॼी ॻाल्हाइणो आहे। इहो कोन चवंदा आहिनि त हथ जी वढी जो न वेज न तबीब। मां हरू भरू इन निभागी भला इन गोरपट सां निकाह करे पाण खे सुली वेल में विझी छॾियो अथमि। बस बाबा, इंसान जी जॾहिं क़िस्मत फिटियल हूंदी आहे न, पोइ अहिड़ा उबता सुबता फ़ैसिला थी वेंदा आहिनि। कहिड़िन पचारिन में लॻा पिया आहियो? किंजी क़िस्मत फिटल आहे मूंखे बि त ख़बर पए न। बानूअ जी ॻाल्हि पे कईसे। आज़ाद थी मोटी आई आहे, अञा वरी चङो छा थिएसि? बाबा जे चवण जो मतिलबु आहे त बानो जे अगवा वारो अमल ग़लति हो। न्याणी वीचारी एॾे गम मां गुज़री आहे, अॻु में ई हुन वीचारी खे पंहिंजे भाउ जो गम खाई वियो। आई हाणे बस कर। इहा चांटो कीअं ई बानो ॻोठ में वॾी मस्ती कंदी हुयूं, वॾी मस्ती हुन। ऐं वरी ॿई हिक ॿिए खां वधीक ज़लील थियूं आहिनि। भाउ ते पयूं कुॾनि, वॾो नाज़ हुन भाउ ते आहे। हाणे उहो भाउ किथे आहे? मां तव्हां सभिनी खे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाइण आयो आहियां। तव्हांजे सिर जे मथां आसमान हलियो वेंदो ऐं पेरनि जे हेठां ज़मीन निकिरी वेंदव। तौबा कर गामू, अल्लाह सही रहम कंदो। सुबुह साण पेरनि हेठां ज़मीन निकिरण जी ॻाल्हियूं छो थो करीं? छो हेॾा ॻाल्हि तो ॿुध, ही सुबुह साण किथे धूड़ पाइण वियो आहे? कहिड़ी ॻाल्हि आहे? तव्हां हूअं बि घर में देर सां त चांहि ठाहियो। हो चयो भला ताज़ी खीर पती चांहि पीचा, 2 बिस्किट ऐं 3 चांहियूं पी आयो आहियां, हुजेव दोस्त। अरे हाणे तूं इहो खणी ॿुधाए त कहिड़ी हैरत जी ॻाल्हि आहे। हो मुंहिंजा नकली बाबा, सॼे ॻोठ में ये ॻाल्हियूं पियूं थियूं हलनि त मल्हार जहिड़ो आहे, उनखे चाचे शाम रात वारा वठण था वञनि। मल्हार जहिड़ो आहे? इहो वरी कीअं? ही कुदरत मूंसां कहिड़ी रांदि खेॾे रही आहे। ख़ुशियूं दर ते दस्तक ॾेई ओचितो गुम थी थी वञनि। आख़िर असां सां अहिड़ो मज़ाक़ केरु करे रहियो आहे? पहिरियां अध मल्हार खां अहिड़ी वीडियो ठाराए सोशल मीडिया ते रखणु, उन खां पोइ राब्ते जा आसरा ॾेई पोइ गुम थी वञणु। गुड मॉर्निंग पुट। छा जी गुड मॉर्निंग बाबा साईं, इहा मुंहिंजी ज़िंदगी जी सबका बैड मॉर्निंग आहे। तूं बेसब्र ऐं जज़्बाती आहीं, इन करे तूं बेचैन थी रहीं। दुनिया खे ॾिस, वॾनि वॾनि मामलनि ते नॉर्मल रिएक्ट कंदी आहे। तूं नंढियुनि नंढियुनि ॻाल्हियुनि ते एॾा वॾा हंगामा करे पंहिंजो पाण खे परेशान कंदी ऐं असांखे परेशान करे छॾींदी पुट। इन जो मतिलबु त तव्हां सेंसिटिविटी मां बेज़ार आहियो। बेज़ारे जी ॻाल्हि न आहे। मां सिर्फ़ु तोखे पंहिंजी तकलीफ़ में ॾिसी मां तकलीफ़ में अची वेंदो आहियां, ऐं तूं जॾहिं ख़ुशि हूंदी न त मुंहिंजी दिलि बि मुतमिन हूंदी आहे पुट। ऐं ख़ुशि रहा त कीअं रहा, ख़ुशी जा असबाब किथां आया? चलो हाणे ॿियनि ॻाल्हियुनि खे छॾ, पर मूं त अॼु नाश्तो बि न कयो आहे, बल्कि चांहि बि न पीती आहे पुट। अॼु पंहिंजे उभोर अची नाहे आयो।
अलाए पोइ तूं नाश्तो तयारु करे वठंदी आहे? बाबा साईं मूंखे कुकिंग किथे ईंदी आहे। हा चांहि ठाहे वठां थी। पर बुत चांहि अहिड़ी ठाहिजां जो दिलि मुंहिंजी ख़ुशि थी वञे पुटु। बाबा साईं तव्हां रूम में हली वियो, मां चांहि ठाहे खणी थी अचां, पोइ असांखे अदा मल्हार खे बि वठणु वञिणो आहे। रहीम तूं मुंहिंजो मुलाज़िम या गार्ड नहीं, बल्कि तूं मुंहिंजो दोस्त भाउ आहे। ऐं मां एॾो एहसान फरामोश न आहियां, छो त जॾहिं मां हिकु नंढे ॿार वांगुरु तुंहिंजी संभाल हेठि हुयसि तॾहिं तो कॾहिं बि मूंसां मुंहुं गुंजाए न ॻाल्हायो, कॾहिं मूंखे दड़को बि न ॾिनई। छो पिया शर्मिंदो कयो शमीर साईं? तव्हांजी ख़िदमत ॾियो त मूंखे ख़ान बाज़ार खां मुआवज़ो मिलंदो। ख़बर अथमि साबू, ख़बर अथमि, छो त मां तोखे चङी तरह सुञाणां थो। माइटनि त तुंहिंजो नालो साबिर रखियो, पर मां तोखे रहीम थो चवां। ख़बर थी छो? छो त तूं रहमदिल आहीं, एहसासु रखंदड़ आहीं। ऐं मूंखे इहा बि ख़बर आहे त तोखे चाचा साईं मुंहिंजी संभाल जो, मुंहिंजे ख़्यालु रखण जो मुआवज़ो ॾींदो हुयो, पर पोइ बि तो हिकु नौकर वांगुरु न, बल्कि हिकु मोहसिन ऐं भाउ वांगुरु मुंहिंजो ख़्यालु रखियो। ऐं हाणे मुंहिंजो बि फ़र्ज़ु आहे त मां तोखे सेट कयां, तोखे कुझु अहिड़ो करे ॾियां जंहिंमें तुंहिंजी ज़िंदगी आसान थिए। न शमीर साईं, तव्हांजी दौलत मां मूंखे कुझु बि न खपे, बसि तव्हांजो प्यार ऐं मोहबत मुंहिंजे लाइ वॾी दौलत आहे। इन खां मथे मुंहिंजे लाइ वधीक ॿियो कुझु बि न आहे। तूं अजीब माण्हू आहीं यार। एनीवेज़ मां उतां ते अचां थो, पोइ पाण वेही ॻाल्हायूं था, ठीकु आहे? अल्लाह हाफ़िज़। अच शेरोज़ ख़ान, अच। शामिर, मां मञा थो त तूं सॼी ज़िंदगी मूंखे पंहिंजो भाउ सम्झो आहे, ऐं जॾहिं बि तूं सॾु कंदो हुई अदा चई सॾु कंदो हुई, पर मूंखे बि यादि न आहे त मूं को तोखे कॾहिं दड़को बि ॾिनो हुजे। मां मञा थो त बाबा जा कुझु कम ग़लति हुया, मां बि उनजो साथ ॾींदो हुयसि, मुंहिंजो बि कुझु ग़लतियूं आहिनि। उन कहाणी खे छॾ, तूं मूंखे इहो ॿुधाए त कीअं आयो आहे, कहिड़ो कमु आहे? शामिर, मुंहिंजा भाउ भली तोखे मुंहिंजी ॻाल्हियुनि ते यकीन न हुजे, पर मां कंहिं ॻाल्हि जे लाइ तोखे आगाह करणु थो चाहियां। तूं ओचितो ईअं मुंहिंजो ख़ैरु ख़्वाह कीअं बणिजी वियो? इहा ॻाल्हि त मुंहिंजी सम्झ खां ॿाहिरि आहे। शामिर, तूं भली मूं ते तंज़ कर, पर हिकिड़ी ॻाल्हि मां तोखे खोले वाज़े करे थो ॿुधायां। हीअ जेका रुख़सार आहे न, इन मां तोखे तुंहिंजी जान खे ख़तरो आहे। मुंहिंजा भाउ, हीअ रुख़सार तोखे माराइण थी चाहे। अच्छा, जेकॾहिं रुख़सार मूंखे मारणु चाहे थी त पोइ तोखे त ख़ुशि थियणु घुरिजे। शामिर, मां तोखे इन जे करे ॿुधाए थो छॾियां त तूं जेकॾहिं मरी वए न, हिकु ग़ैर औरत हेॾी वॾी मिल्कियत जी अकेली वारिस थींदी, ऐं हू पंहिंजे आशिक़ सां मिली करे असांजी पूरी मिल्कियत ते कब्ज़ो कंदी, ऐं हुनजो आशिक़ असांजे हेॾनि वॾनि बंगलनि ते, असांजी जागीर ते, असांजे ज़मीननि ते, असांजे हारियुनि ऐं नारियुनि ते हुकूमत हलाईंदी। मुंहिंजा भाउ, तूं सम्झण जी कोशिशि छो नथो करी? ऐं मुंहिंजा भाउ, मां कसम खणी तोखे ॿुधायां थो, इहे सभु ॻाल्हियूं मूं पंहिंजे कननि सां ॿुधियूं आहिनि। रुख़सार बेगम पंहिंजे आशिक़ सां ॻाल्हाए पई। कंहिंसां? शम्स नाले पंहिंजे आशिक़ सां। तूं सभिनी ॻाल्हियुनि खे छॾ, थोरो एतिरो तसवर कर, तिन औरत जे करे बाबा से छा कुझु न कयो। इज़त ॾिनई, मान ॾिनई, मर्तबो ॾिनई, दौलत ॾिनई, शोहरत ॾिनई,
पर आख़िर में बाबा खे कहिड़ो सिलो ॾिनो आहे? ॾिठो न तो इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खां पोइ मुंहिंजा भाउ तूं एतिरो सोच तूं तोसां कहिड़ी सची थींदी? हाँ, तोखे इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि ते यकीन नथो अचे न? तूं पंहिंजी तरह सां जांच करे ॾिस त पोइ तोखे उन औरत जी मकारी जी ख़बर पहुची वेंदी। उनजी सचाई जी ज़रूरत बि न आहे। बाक़ी रही ॻाल्हि मिल्कियत ते अख रखण जी, त चाचा ख़ान बहादुर जे क़त्ल जे केस में रुखसार बेगम सज़ा बि काटे सघे थी, जेल बि वञी सघे थी। बाबा साईं, तव्हां मां चांहि ठाहे अचां थी। चांडो की मां मल्हार आहियां। अदा चांडो की चांडो की चांडो की चांडो की बहन मुझे चांडो की मीरा, ओ मीरा, चांडो की अखियूं खोल मुंहिंजी बहन, अखियूं खोल। ॾिस मीरा, चांडो की लाइ छा थी वियो आहे? जज़्बाती थी मूंसां गले लॻी, रड़ करे बेहोश थी वई। परेशानी जी ॻाल्हि न आहे साजन, हद खां वधीक ख़ुशी या दुख जी कैफ़ियत में इंसान जी इहा हालत थी वेंदी आहे। चांडो की मुंहिंजी बहन होश कर। तूं अदा मल्हार जी वाइफ आहीं न? तुंहिंजो नालो छा आहे? मीरा मुंहिंजो नालो आहे। अदा ख़बर अथई तुंहिंजे वञण खां पोइ असां कहिड़े अज़ाब में गुज़रिया आहियूं, ज़माने जूं कहिड़ियूं कहिड़ियूं ठोकरूं खाधियूं आहिनि। रातिनि पुठियां बाखू आहिनि, तूं विसारे छॾ त गुज़रियल वक़्तु कहिड़ा दुख ॾिना आहिनि। तूं इहो ॾिस त ईंदड़ वक़्तु कहिड़ा गुल खणी बीठल आहे। भेण, मीरा सही थी चए, जेको वक़्तु गुज़री वियो सो गुज़री, हाणे मां आयो आहियां न, सभु कुझु ठीकु थी वेंदो। सॼी राति जागी मां तव्हां सां राब्ते जे लाइ इंतज़ारु कयो, तव्हां अंदाज़ो नथा लॻाए सघो त उन राति मां केतिरो तड़पी आहियां। राति ॻोठ जे छोकिरनि असांखे तुंहिंजा मैसेज ॾेखारिया, असां उन्हनि खे मिनथू कयूं त असांजी तव्हां सां ॻाल्हि कराइनि, पर उन्हनि चयो त तव्हां ओचितो वञी उन्हनि खे ख़ुशी ॾियो। भले आई तिरकताली आ वॾी ॻाल्हि को होश ई छोरी खे कोन्हे नी। ही ॻाल्हि त ॿुध, तोखे थियो छा आहे? जी सिज उभरियो बानो ॾांहुं हली वई आहीं, घर जो कमु यादि अथई? थाम ॿोहारी रध पचा सभु विसारे छॾी आ। वॾी ॻाल्हि आहे। ऐं शाबस आहे मुंहिंजे गामण पुट खे, सदको वञासि उहो घर में हो, ढोरनि खे उन गाह ॾिनो आहे। छो? चङो थियो गामो हिकिड़ो ॾींहुं जो इहो कमु करे पंहिंजी मानी त हलाल कई। जिथे मुंहिंजे गामण जो नालो थो अचे रधी पची खाक थी वञी आ, छल न किथे बाहि कढण जो मौक़ो मिले। हे ॾिस, मां शरबत वठी आई आहियां, सदाई कोड़ो ॻाल्हाईंदी आहीं, पी सघो वात मिठो थिए। हा शरबत? अरे ॻाल्हि त ॿुध छोरी, के ओलिहा ते वई हुई छा जो ता शरबत पे विरहाए चई तूं खणी आई आहीं? न बानो जे घरां सिधो चांडोके जे घर वियसि। या त मूंखे ख़बर आहे चांडोकी जी सिक खाई वई हूंदई, पर ही शरबत आंदई किथां? चाचा शाह मुराद वारनि जे घर भाऊ मलार जिंदा सलामत मोटी आयो आहे। इन ख़ुशी में सॼो ॻोठ गॾु हुयो। हुते मिठाइयूं शरबत अलाए छा पिया खाराइनि, बसि हुते रुगो तूं न हुईं। ऐं मूंखे त कंहिं ॿुधायो बि कोन, ख़ुदा जी का मार पवई, तूं ई खणी ॿुधाई आहे न मूंखे। बाबा ऐं गामू बि हुते हुया, हुते त वॾो शादमानो लॻो पियो हुयो। न थियण वारी ॻाल्हि थी आहे, माण्हू त सभु परेशान थी विया आहिनि। बेशक ऐं इहो त वॾो हिकिड़ो मौजज़ो थियो। 6 महीना अॻु में माण्हू मरी वियो, लाश ते रोज पिटको थियो, उहो वरी जीअरो थी सही सलामत मोटी आयो आहे। भाई इहा वॾी ॻाल्हि आहे, मौजज़ो। पर अदा मलार खां पोइ ज़िंदगी विसरी वई आहे, कंहिंखे सुञाणे ई नथो। हाओ
ऐं भेण पीउ खे बि न पियो सुञाणे छा? कंहिंखे बि न, पर ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुनखे त ख़बर पइजी वई आहे चांडो की लाडली भेण ऐं चाचा शामरात पीउ आहे, हिन करे उन्हनि सां हिकिड़ो भाउ ऐं हिकिड़ो पुट वारो रवैयो अथसि। चांडो की जो त हाणे मथो फिरंदो, अॻे मल्हार गॾुसि केॾो न पंहिंजो पाण खे सम्झे पियो, हवा में पई उॾामे। उहा ॻाल्हि न आहे, असल में चांडोकी जी शुरू खां वठी तबियत अहिड़ी आहे, तो ॾिठो कोन एतिरनि हादसनि खां पोइ बि ना कंहिंजे आॾो झुकी ऐं ना ई कंहिंजी हेठाई कई। तुंहिंजो भाउ ज़ख़्मी हालत में अदा खे नदीअ में मिलियो, अदा हिन खे ॿाहिरि कढी ॾिठो त हिन में साहु हुयो, पोइ अदा हिन खे अस्पताल खणी वियो ऐं उन खां पोइ अदा हिन खे घर वठी आयो। पोइ असां हिन जी ख़िदमत कई, ख़िदमत बि अहिड़ी जो डायरेक्ट दादा जी दिलि खसे वरितई। भेण चांडोकी ॿियो मूं वटि हुयो छा? हिकिड़ी दिलि हुई सो बि करे वई। चांडोकी मूंखे त सदाईं इंतज़ारु रहंदो हुयो त साजन केॾी महिल होश में अचे, त हिन खां नालो ऐं पूरी कहाणी पुछां त ही केरु आहे ऐं कीअं ज़ख़्मी थियो, वाह में हिन खे कंहिं मारे फिटी कयो, पर जीअं ही होश में आयो हिन खे त कुझु यादि ई न रहियो। रहीम, ही नौजवान रिश्ते में तुझे छा थे? असां सौट ऐं शमीर साईं वासद फैमिली सां काफ़ी अरसे खां शहर में रहंदो आहे। मूं ॿुधायोमांसि ॻोठ तव्हां सां गॾु आहियां त ही निकिरी आयो। मिस्टर वासित, ही ॻोठ, ही राज भाग ज़मीनूं असां सभु तव्हांजा आहिनि। मां तव्हांखे इहा सजेशन ॾींदुसि त कुझु वक़्त जे लाइ पंहिंजी फैमिली खे हिते वठी अचो, हिते रहो, घुमो फिरो। सही बासत राति देर सां पुॻो, न त हिनखे विचार खान ते हमले ते वठी हलूं था। साईं हिनखे बि ख़बर पए आहे त सरदारनि जो दबदबो, रोब ऐं दहशत छा हूंदी आहे। रहीम, मां हिन सरदारी निज़ाम जी खूनी रिवायतुनि खे पसंदि न आहियां कंदो, ऐं न ई वरी मां हिननि रिवायतुनि जो क़ाइल आहियां। इन ई सरदारी निज़ाम जी बिदत जे करे हीअ असांजो मुआशिरो पुठिते पियल आहे। तव्हांजा ख़्यालात त ॾाढा पॉज़िटिव आहिनि, लॻे नथो त तव्हां सरदार या जागीरदार आहियो। एक्चुअली मां पंहिंजी शख़्सियत में हिकु इनकलाबी माण्हू आहियां, पर हालतुनि मूंखे पूरे राज जो सरदार तौरु ख़ादिम करे हिते अची विहारियो आहे। एनीवे, तव्हां छा कंदा आहियो? कहाणियूं लिखंदो आहियां। कहिड़े टाइप जूं कहाणियूं लिखंदा आहियो? शमीर साईं, इहो हिकिड़ो डिघो बेस आहे त कहिड़े क़िस्म जूं कहाणियूं। मुंहिंजी हर कहाणी जो मौज़ू अलॻि हूंदो आहे। मां मौज़ू जी चूंड में एहतियात मां कमु वठंदो आहियां। शमीर साईं, बासत जी त हिकु कहाणी ते फिल्म बि ठहियलु आहे। तव्हां कहिड़े नाले सां लिखंदा आहियो? बासित मेराज। थी सघे तव्हांजी नज़र मां कॾहिं इहो नालो गुज़रियो हुजे। अच्छा, त पोइ उहे तव्हां आहियो जंहिंजो फ़साद नाले किताब ते पाबंदी लॻाई हुई आहे, बल्कि उन कहाणियुनि ते मुकमल बैन लॻायो वियो आहे। शमशू, तूं सम्झण जी कोशिश कर, मां हवेली में मारजी वेंदसि। बेवकूफ़ी न कर रुखसार, जेसी ताईं तोखे खान बहादुर जी मिल्कियत मां हिस्सो नथो मिले न, तेसी ताईं तोखे ॿाहिरि निकिरण जी का ज़रूरत ई न आहे। शमशू, तूं चरियो थी वियो आहीं छा? दौलत जी लालच में एतिरो अंधो थी वियो आहीं जो मुंहिंजी जान जी बि तोखे परवाह न आहे। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, तोखे इहा पटी कंहिं पढ़ाई त तोखे शमीर मारणु थो चाहे? शेरोज़ लिखी करे शमीर जूं ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि। कमाल है यार सोना बेबी, कमाल है यार। मां त हैरान आहियां, तो शेरोज़ खान जी ॻाल्हि ते एतबार करे वतो। तूं छा थो सम्झी त शेरोज़ खान को मामूली माण्हू आहे ऐं पंहिंजी ख़ुशी सां छा मूंखे मिल्कियत मां अधु ॾींदो? ॾिस रुखसार, शमीर खान मूंखे उसूलनि जो पक्को वाइदे करण वारो माण्हू नज़र अचे। ऐं ॿुध, जेकॾहिं हुन तोसां वाइदो कयो आहे त मूंखे यकीन आहे उहो वाइदो ज़रूरु पूरो कंदो। शमशू, मां त तोखे सिर्फ़ु इहो थी चवां त एॾो तूं ख़ुशि न थी ऐं कुझु न कुझु तूं कर। हाणे ॻाल्हि ॿुध मुंहिंजी ॻाल्हि, मां तोखे अहिड़ी सलाह थो ॾियां जो हवेली में तुंहिंजो मसइलो हल थी वेंदो। रुगो तूं सलाहूं ॾिजांइ ऐं कजां कुझु बि न। अरे यार सोना बेबी, हिकिड़ो तोखे तकड़ तमामु घणी हूंदी आहे। तूं मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। चओ भला। मां त चाहियां थो तूं संदसि सोट खे हथियार वांगुरु इस्तेमालु कर ऐं पंहिंजो कमु कराए। मूंखे ईअं थो लॻे त शायदि तुंहिंजो दिमाग़ु कमु करणु छॾे वियो आहे। शेरोज़ खान मूं जो ई दुश्मन आहे, त छा हू मूं जो चवण करे ऐं शमीर जो दुश्मन थी वेंदो? यार सोना बेबी, अॼु मूंखे हिकिड़ी ॻाल्हि जो यकीन थी वियो
त सही चवंदा तो जहिड़ी औरतुनि जो अकुल उन्हनि जी खुड़ी में हूंदो आहे, नॉट ब्रेन दिमाग़ में, नेवर। मां चवां थी अजयो पंहिंजी जेका तूं बकवास कंदो आई न, या बकवास पंहिंजी बंदि कर। ऐं मां मज़ाक जी मूड में न आहियां हींअर। जेकॾहिं तूं सीरियस ॻाल्हि ते ध्यानु ॾियण ई कान बि चाहीं त यार मां छा थो करे सघां। शहरोज़ ख़ान पंहिंजे सोट जे तहत तोते चुगली खाधी आहे। हुनजो मतिलबु हो त शेमिर जे हथां तोखे हू नाकाम करणु थो चाहे। मां त चाहियां थो तूं थोरी पंहिंजी सख़्ती घटि कर, बदिले में हुन खां शेमिर खान खे ठिकाने लॻाइण जो बंदोबस्त कर। यार मल्हार, हाँ तूं मूंखे नथो सुञाणे? अरे बचपन जो दोस्त तुंहिंजो सोढो छा थी वियो तोखे यार? अरे ही पंहिंजे केलनि जा बाग, ही गिटियूं, रोड रस्ता, ही बनियूं, वॾी ॻाल्हि आहे त ही पीउ गॾुसि जिते सॼी ॻोठ जी छोकिरियूं लुॾंदी हुयूं, खेॾंदा हुयासीं, तोखे इहे ॻाल्हियूं बि विसरी वयूं। अरे माण्हू चालींदा हुआसीं, हा वेचंदा हुआसीं, खेॾंदा हुआसीं, घुमंदा हुआसीं, फिरंदा हुआसीं। यार मूंखे कुझु बि यादि न आहे। मूंखे ईअं थो लॻे में मूंखे कुझु बि न आहे ॾिठो। पोइ त तोखे इहा बि यादि कोन हूंदी त तुंहिंजी याददाश्त कीअं भई? मां चयो न त मूंखे कुझु बि यादि न आहे। तोखे कुझु बि यादि न आहे? रे भला यार, मूमल खे सुञाणे न? मूमल केरु मूमल? अरे मूमल मल्हार जंहिंसां तूं मोहबत कंदे, प्यार कंदे, जे मूमल जे करे तोखे ॻोठ नेकाली मिली, उहा मूमल तोखे विसरी वई आहे। अरे 3 साल मल्हार तूं ॻोठ खां ॿाहिरि रहे, मूमल सां अधु को जेका मोहबत कंदे, उनजी यादि में मुंहिंजी हंज में वेही रोअंदे, सभु ॻाल्हियूं मूंसां कंदे, सभु ॻाल्हियूं तोखे विसरी वयूं। यार मल्हार थोरो ज़हन ते ज़ोर ॾे यार, ज़ोर ॾे ज़हन ते। ॿियो तूं मूमल जे बारे में छा थो ॼाणी? मूमल चाची धणी बख्श जी धी, छा तोखे न आहे छा ख़बर? अरे तोखे पंहिंजी मोहबत यादि न आहे? तव्हांजी मोहबत एतिरी मोहबत हुई जीअं ससुई पुनूअ जी हुई, हीर राजा जी, लैला मजनू जी हुई। ऐं मूमल राणे जी। जेको मीरा खे डपु हुयो उहो ई थियो। हाँ छा मतिलबु? मतिलबु त मीरा खे डपु हुयो त मुंहिंजी गुज़िरियल ज़िंदगी में का छोकिरी ज़रूरु हूंदी, पर सोडा मूमल जे नाले सां जेको तो लफ़्ज़ इस्तेमालु कयो, छा मूमल हाणे हिन दुनिया में न आहे रही? अरे यार मल्हार, सच पुछी त हू जुदाई बर्दाश्त न करे सघी, ॾींहुं राति वीचारी रोंदी रहंदी हुई। बसि उन ॾुख खां पोइ हुनजो पीउ ही ॻोठ छॾे हमेशह जे लाइ हले वियो। ॿियो त हुनजी माउ बि गुज़ारे वई। अवां सभु चओ पिया त मां मरी चुको आहियां। अवां जंहिंखे दफ़नायो तव्हां सम्झो पिया त उहो आहियां। तव्हां जांच त कयो आहे, मुंहिंजी ॻोल्हा त कयो आहे त मां जहिड़ो आहियां, मरी चुको आहियां। तव्हां जंहिंखे दफ़नायो उहो कंहिंजो लाश हुयो? यार मल्हार सूरत हाल ईअं थी, जीअं चाचे चिंबड़े खे असां छॾाए ॿाहिरि निकितासीं त ॾाॾे चयो जल्दी कयो निकिरो, छो त उते फेरिंग बि थी वई। असां निकिरी वियासीं, जॾहिं बाद में संभालियोसीं त मल्हार, अड़े मल्हार त कोन्हे को। पोइ तूं यार उते रहिजी वई ऐं असांखे सच पुछी त सुबुह जो ख़बर पई, इहा ख़बर पई त मल्हार मारिजी वियो आहे, हिन जो लाश बि ॻोठ अची वियो आहे। पर हाणे ॻाल्हि ॿुध मल्हार, मां तोखे पूरी कहाणी थो ॿुधायां, अलाह कंदो तोखे सभु कुझु यादि अची वेंदी। ॻाल्हि ॿुध। खून रेज़ी खां बचण जे लाइ त वो छोकिरी वापसि कई आहे। पर शम्स, मुंहिंजे अंदर में उल्ला पिया ॿरनि, उल्ला। मूं त तव्हांखे चयो जेकॾहिं तव्हां छोकिरी खे वारिसनि जे हवाले करे छॾियो आहे त तव्हां ज़रूरु पछताईंदा, ऐं तव्हां पछतायो पिया। मूंखे हिन ॻाल्हि ते को बि पछताव कोन्हे को। मां दरअसल शमीर ते चिड़ियल आहियां। तो हुनजे नरम लहजे में गुरूर ऐं तकबुर ॾिसंदो आहीं। शहमीर वॾो आड़ी काप आहे। हुन कमाल जी चाल रही, ख़ामोशी सां पंहिंजे चाचे जो खून करे ऐं पंहिंजे पीउ जी खसियल मिल्कियत जो धणी थी वियो। इहा ख़ान बहादुर जी बेवकूफ़ी जे करे आहे। जेकॾहिं भाउ जे मरण खां पोइ हिन मिल्कियत जा काग़ज़ पंहिंजे नाव करे आहे त हीउ ॾींहुं ॾिसणा न पवंदा। हाणे कालो को रेस शहरोज़ ख़ान पंहिंजी ई हवेली में
नौकरारो कमु करण ते मजबूर थी वियो। पाण खे शहरोज़ ख़ान जी मदद करणु खपे, उनजी सपोर्ट करणु घुरिजे, कंहिं बि तरीक़े सां उनखे उतां कढणो आहे। तूं पंहिंजी महबूबा रुख़सार खे चई करे इहो कमु आसानी सां करे सघे थो। कमाल है यार बेजार खान साहब, मां शेरोज़ खां सख़्तु नफ़रत कंदो आहियां। उहो यकीन थो थी सघे त मां हुनजी मदद कयां। अञा उहो ॿुधो कोन अथई त जत सचाईअ ते चढ़े त खड़ा ते खीर प्यारे। जेकॾहिं तूं सचाई करे न त नामुमकिन कम बि मुमकिन करे सघी। सोप सीरियल वेरन जी वस्ती तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।